नगदा नगद पर्चा दे, उधार एक रिपी री को राखे नी, हाथों हाथ पर्चो दे दे। क्योंके कई करड़ा करड़ा हुवे नी, कई करड़ा हुवे जिको नी कंवळा कर दे। अर नाक ऊं लिकड़ियो करतो धाम माथे बुला लई रो नाम न कथी है भाई, धन्यवाद है, चमत्कार ने नमस्कार है। अर चमत्कार ही नी करे तो देव जी कुण नमस्कार करे वो आजकल? तो बीकानेर जिले रे मांयने अक्कासर गांव, अक्कासर गांव रे मांयने 50 रुपया सुगनाराम जी तरड़ नखत बना रे पर्चे में भेंट करिया, बना मनोकामना पूरी करे। बोलिए सिद्ध श्री नखत बना की जय। बीकानेर जिले रे मांयने अक्कासर गांव, जात रा सियाग चौधरी अर सियाग जाटां रे घरे बना पर्चो दियो, जीवदान दियो, किसी प्रकार रो भरम मेटियो। रेवंतराम जी नाम जात रा सियाग, बूढ़ा आदमी अर चौमासे री टेम होती, गहरी बिरखा बरस्योड़ी। अच्छा, नाम भूल गयो ना रे। हमें जाण गया पुरखाराम जी मसूरी जाए। 50 रुपया पुरखाराम जी गांव मसूरी। म्हारी तरफ बना रे पर्चे में भेंट, बना मनोकामना पूरी करे। बोले श्री श्री नखत बना की जय। चौमासे री टेम ही, गहरी गहरी बिरखा बरस्योड़ी। 50 रुपया मनोहर लाल जी भाखर और 50 रुपया कृष्णाराम जी भाखर। बना रे जागण में, बना रे पर्चे में भेंट दिया, बना मनोकामना पूरी करे। बोले सिद्ध श्री नखत बना की जय। गहरी गहरी बिरखा बरस्योड़ी और गहरी बिरखा बरसे जणे जाट रे बेटे रे खेती वाली अमूंजणी हिगळा ऊं पहला हुवे कि हमें तो खेती करां जणे हुवे। और रेवंतराम जी आपरी धर्मपत्नी ने कह्यो, तू मने बीज गाजर दिला, हूँ हळोतियो कर रहा हूँ। तो रेवंतराम जी बहू कहे, थे बूढ़ा सारा हो, थाने दीसे कोनी, चश्मा लगायड़ा है, आ डोंगड़ी रे ठरके हूँ बो, अर हो सके कठी बूझा में आखड़ जाओ, पड़ जाओ, लाग जी थारे, थारी बुरी दशा हो जी। रेवंतराम जी के गेली, चौमासे री टेम है, अर भगवान इंद्र राजी हो परा बरसिया है, अर जमी हूके, अर आज रे दिन बुधवार रो के हळोतियो करनो चाहिए। तू मने बीज गाजर दे दे अर फुर्ती कर, मने हळोतियो करने जावण दे। वे टेमे रेवंतराम जी री बहू कहे, आपां रे मोटियार जवान घर में बेटा दो है, अर दिन भर ट्रैक्टर बावे, अर छोरां ने को तो खरी। रेवंतराम जी ने रीस आगी के गेली, आजकल रा कलयुग में जके मोटियार है नी, जको ने खेती री बास आवे, खेती कर को सके नी है। तो वे टेम में रेवंतराम जी कांई कहे कि कैसो कलयुग आवेला? अरे के मर्द मुचाला करे हताया, ए बुढ़िया हल बावेला। अरे मर्द मुचाला करे रे हताया, बुढ़िया हल बावेला, मर्द मुचाला करे रे हताया। भाई मर्द मुचाला करे रे हताया, बुढ़िया हल बावे ओ। ये सुण ले अबला भोली नारड़ी रे, सुण ले नी अबला भोली नारड़ी रे। मर्द मूछांळा करे हथायां और बूढ़िया हळ बावेला। एड़ी टेम आवेला, ए मोट्यार जके मूछांळा है नी, का तो थंबा हेटे तासां रमी, का होटलां बैठा चायां पी, पण खेती मरियाई को करे नी, क्योंकि खेती री बास आई। मर्द मूछांळा करे हथायां, बूढ़िया हळ बावेला, और तू मने बीज घाल दे, और जेड़ी चार हळी होई जेड़ी हूँ मारे बेटियो हळ है, ऊठी लारे ठड़ ले होळे होळे। अबे डोकरी ने रीसां बळियोड़ो देखियो, और रेवतराम जी लुगाई के, ठेरो तो खरी, छोरे ने हेलो तो करण दो, थे तो दिनूं घणा छिड़ गया। अबे तोलू री माँ जा और बेटे तोलिए ने हेलो करे, अरे सूतो कांई है सुख भरी नींद बेटा तोलू, जाटो रे जायोड़ा पहुंचिया खेत में। बेटी रा बाप, जाट रो बेटो अंदर अंदर है जावे, अंदर है पड़ियो आवे, और तू 8 बजे अर अजे हूतो है, धरती रे माथे चौमासो है, और चौमासे री टेम में इयां थोड़ी हूतो रहे रे भाई, बैठो वे कनी रे बीरा, थारो पिताजी रोळा करे, और चार हळी खेती कर दे कनी। 100 रुपया कुमाराम जी मुनसर और 100 रुपया पूनम जी गांव जेतासर। बना रे पर्चे में भेंट करिया, बना मनोकामना पूरी करे। बोलिए भगत वर भगवान की जय। और 50 रुपया नथाराम जी की तरफ से बना रे पर्चे में और जागण में भेंट करिया, बना मनोकामना पूरी करे। बोले सिद्ध नखत बना की जय। और तोलिए ने कहे फुर्ती कर उठ, नी जण डोकरियो छिड़ियोड़ो है, और हो सके डोंगरो बटीड़ घाल दे। और हाकड़ा होणी जे बटीड़ पोंती आयो तो दिन भर ही पोंती आई। और मिनख बढ़ जा, और उठ जा बेटा, केणो मोन ले रे तोलू, क्यों निर्भय होयो है? तोलियो के माँ, जीसा ने जार कह दे के थाने तो बूढ़ियों ने नींद को आवे ने, थारा हाडका करके बेरियो रा। अर मोने बखावट जाओ तो थोड़ी ओंख लागे, क्योंकि रात है माछरिया तळे, और थोड़ो दिनों की ओंख लागे जके थे बोरिया झाल झाल बैठा कर दो। जीसा ने जार कह दे के थारी उम्र रे महीने तो ऊँटां रा बळदां रा पूंछ मुरड़िया, पण मारे कने मशीनों रो साधन है और मशीनों खेती करो। सदा स्टीयरिंग रे हाथ में, सन्मुख होवे ब्रेक, पांच देव रक्षा करे, टायर ट्यूब पर जैक, ट्रैक्टर मारे कने, और सूं थारो ट्रैक्टर चलाऊं, रोळा मती करो ना, जीसा ने जार कह दो, आज थारो खेत बा दूं। तो डोकरी जार कहो, पति देव रोळा मती करो ना, भगवान री माळा फेरो, और हमें चौथे आश्रम आया हो, राम राम करो, जको थारो बेड़ो पार होई। रेवतराम जी सिया के गेली, चौमासो लागे नी, जाट रे बेटे रे खेती री जचे और कईं को जचे नी। आ राम जी देवण वाला है, आ राम जी लेवण वाला है, तो नाम ही ले बोकरा मुंडे हूँ, हळ बावा हाथ हूँ, तो भगवान देवण वालो आप ही दे। हमें डोकरी ने छिड़ियोड़ो देख, और तोलिए विचार करियो, हूण तो दे कोनी है। तोलियो उठियो, कुल्ला दांतण करिया, और बीज खांदे घाल, और रवाने हुए। अकासर रे सुंथारों रो ट्रैक्टर चलातो, ट्रैक्टर माथे जावे, और घरूं निकलता ने भाई लारूं हेलो करियो और केड़ा होगन मनाया है। तोलियो किसी प्रकार घरूं निकलता होगन मनावे है, और तोलियो ने कैसा होगन हुए घरूं निकलता। अरे के कठिन सिधाया मारा, अरे जामण जाया बीरा रे मारा, ए जामण जाया बीरा रे। अरे ऐसा रे सुगन वैड़ायो, अरे कठिन सिधायो सुगन वैड़ायो रे। अरे सुगन तो मोला भाई रे ओ या, सुगन मोला भाई रे ओ या। अर घरूं निकलते ने छोटोड़े भाई हेलो करियो अर हुगन केड़ा करिया भाई ने के भाई तू कठे जावे है? तो आपां रे मारवाड़ रे मांयने कटकारे रा हुगन थोड़ा मोळा मोने। धोळिये विचार करे, ले भाई जीव, का तो ऐस दोणा को होवे नी, अर जे दोणा होई तो तोळिया तू को जीए ने कईं कईं तो होई। पण मारो जायो भाई रह गयो, इने केवूं काईं? दूजो होवे नी तो इने जवाब देवां। मारो जायो है, छोटो भाई है, कह दियो तो कोई बात नहीं। तोळिया बीज घाल और सुथारां रे घरे जावे। कारीगरां ने जार के, कारीगरां, आज म्हारे घर में डोकरो रीसां बळे है और मने खेती करनी पड़ी। तो वे टेम में तोळिये ने कहे, तोळिया, आज तो म्हां भाई सेठां री स्याही ले ली, दिन दिन तने बाणियों रो खेत बाणो पड़ी, और रात पड़िया तू भली थारो बा लेई। तो तोळियो दिन भर 50 रुपया भंवरलाल जी तरफ बना रे परिचय में भेंट करिया, बना मनोकामना पूरी करे। बोले सिद्ध नखत बना की जय। 50 रुपया तुलसाराम जी तरड़ बना रे परिचय में भेंट करिया, बना मनोकामना पूरी करे। बोले सिद्ध नखत बना की जय। तो उण टेम में रात आधी ढळगी, आधी रात रा खेत बा परा अर बारे निकले है, जिके टेम में तोळिये रो मेंड खराब होयो भगतां, हाथे दो बीज नोखण आळा, वांरो ही माथो चकरीज गयो। अर जावणो होतो अक्कासर गांव अर बड़ गया कोलासर गांव। अर भुआळे खावता खावता विचार करियो रे मारग किसो। और वे टेम में गांव रे किनारे एक घर, आधी रात ने जार एक डोकरी ने हेलो करियो। डोकरी कहे, कुण है रे भाई तू? रात रा पड़े न कोई पड़ण दे बेरिया। गांव रे किनारे तो भाई रे घर होणो ही नहीं चाहिए रे, हड़क रे खने तो ताई नहीं होणो चाहिए, क्योंकि मार्ग बता बता र काया होया। बोले, दादी, रीसां मती बोलो ना भाई, और काई करां थाने? आधी रात रा बावड़िया झाल झाल बैठा करो, थाने आशीष कुण दे रे भाई? किसो गांव है थारो? तोळियो के माजी, गांव तो अक्कासर है, रेवंतराम जी सियाग रो बेटो तोळू नाम है, पण आज गांव रो मार्ग भूल गयो, मेंड खराब हो गयो, थोड़ो मार्ग बता दो तो फोड़ो घालों थाने। दादी कहे, देख भाई, ओ हीदो मार्ग ले ले, जीवणो मार्ग अक्कासर जाई, डावो जाई भोलासर, आगे चौरायो आई, हावळ उतर परोर जो लई, नींदने भळे भुआळा खातो आवेला, हेला करेला भळे। तो तोळियो अर दो जणा हाथे आगे चौराहे माथे ट्रैक्टर ने ऊभो राख, तोळियो हेठो उतर अर मार्ग जोड़ने जावे। इने काळिंदर नाग ठंडी हवा रे महीने लहरीजेड़ो अर फण करियोड़ो, हाँ म्हारा भाई लहर का ले बैठो ठालो भूलो। तोळियो शरीर रो भारी आदमी, अर बी नाग रे पूंछ रे माथे पग लागो, अर नाग छिड़ पर एक झपट मारी, दो मारी, तीन मारी, अर तोळिये बैटरी रो चांदनो करियो तो अंगूठे रे महीने खून री धारा छूटोड़ी। 200 रुपया नारायण सिंह जी राठौड़ साहब री तरफ बना रे परिचय में और बना रे जागण में भेंट करिया। बना मनोकामना पूरी करे, निरंजन बाबू अन धन भंडार भरे। और 100 रुपया महेंद्र सिंह जी गांव कातर म्हारी तरफ सूं बना रे परिचय में भेंट करिया, बना मनोकामना पूरी करे। बोले सिद्ध श्री नखत बना की जय। अवे टेम बैटरी रो चांदनो करियो, पग में खून पड़े, माथे में बटीड़ लागो रे, काई खा गयो जोरूं बटीड़ लागो। वे टेम में संगलिया साथी पूछे रे तोळिया मार्ग लादो? के हाँ भाई, ठेठ हुरगों ताई रो लाद दियो भाई रे, आवरा तई आवरा। के काई बात हुई? के भाई है, भाई वाला हुगन अठे उतरिया जो लो। क्योंकि घरूं निकलता हुगन एड़ा ही होया, और हुगनों रे हिसाब तो विचार होई जाओ के नाग खावणो तो, पण हमें हुगन अठे उतरिया भाई, मां जाए ने काई कह सकां कोनी। अबे संगलिया साथी के तू डरे क्यां गेला? कलजुग रे महीने नखत बना री ऐसी महिमा, ऐसी लीला है के नाम लिया आंरे तांती बांध दियो, विष रो जहर खत्म हो जावे। तू आपां रे नखत बना री नांव री तांती बांध ले। तो तोळियो जाट के, भाईड़ा, ना तो नखत बना ने जाणूं, ना कदी नखत बना ने देखिया। अरे रोई रे महीने आधी रात ने तांती लाऊं कठूं और कठे बांधूं बता। तो संगलिया साथी कह रे, तोळिया, ओ गोडे तांई रो चोळो पेरड़ो है, जीवता रहे तो चोळो भळे हिड़ा ले, पण दांतां कूट परो री लीरी फाड़े नी बेरी अड़ी के कांई है, मिनख री जान बेसी थोड़ी चोळा। वे टेम में तोळियो लीरी फाड़े है, अर चोळे री लीरी फाड़ नखत बना रो नाम ले तांती बांधे और कांई नखत बना ने याद करे है। अरे के लीरी फाड़ी तोळिये, अरे तांती बांधी धणियां री, तांती बांधी सिद्धां री। अरे जलम भोम थारी, जलम भोम थारे। बोले साचे दरबार की। कई जणा बोले जहर, कई जणा धकवे जहर। के मरणो कनी आगला बोले धकवे। अरे धकवे तो कोई पजियोड़ी गाड़ी ने। जे बोले नी बांरी हाजरी लागे तन मन ऊं, जे बोले बांरो बेड़ो पार नखत बना करे। बोले कलिया नाड़ी रे श्याम की। हाँ, इने के जागण। जागण बो ई हुवे जिके जागता रह हुणे। अर अळगा बैठ पर हथाई करे नी, बीने चौपाई हथाई कया करे, जागण को कह नी। ले बोले, टिपड़ो। ताराचंद जी लेखराम जी बिश्नोई 50 रुपया बना रे परचे में भेंट करिया, बना मनोकामना पूरी करे। बोले सिद्ध नखत बना की जय। नखत बना री नांव री तांती बांध ली तोळिये। अर तोळिये के, ए धणी, हूँ थाने जाणूं कोनी ना पहचाणूं, पण म्हारे पग रे महीने अगर सोजो ओळूबो नी चढ़ी अर जहर नी चढ़ी, तो थारे जलम भोम जा परो और पुलाबंदी जात लगा दे बापजी, और तो कांई करूं। तांती बांध अर तोळियो घरे आवे, आपरो और माँ ने हेलो करे, तो माँ ने बेटो प्यारो होया करे भगतां। रात रा 1-1:30 बजे आयो, माँ जाणियो छोरो थाको बिलखो आयो बापड़ो, भूखो तिसो है तो कांई ठा कोनी। माँ कह रे तोळिया रोटी खा ले, के नहीं माँ, मने नींद घणी आवे, हूणो है। तो माँ मोचो बिछायो और तोळियो जार हूतो। हाथे संगलिया साथी विचार करे, जे रात री टेम इने जेर घणो चढ़ गयो और जे कांई हो गयो, तो दिनूं के गांव रा आपों ने पूछी रे आपों कांई जवाब दियां। तो कांई करां के कांई बळे कांई करां, इरी माँ ने कह दो के इने नाग खायोड़ो, कोई आपरो गोगा मेड़ी ले जावे, बबूता सिद्ध री थान मां ले जावे, जठे जठे ले जावे, आपां ने कोई मतलब कोनी। जार हेलो करियो डोकरी ने। अर तोलू री माँ बारे आई। अर तोली रे संगलिया साथी के, माजी, ई तोली ने पग रे मांयने नाग खायोड़ो है और नखतबंधा री तांती बांधोड़ी है। नाग रो नाम लियो नी, माँ रो जीव हो। नाग रो नाम लेता डोकरी रे पगां में कांपणी छूट गई। विचार करी रे, 25 बरसां रो पालियो पोसियो मोटियार जवान छोरो जाई। तो रात री टेम में रेवतराम जी सियाग ने जार हेलो करे और केवे, फुर्ती कर उठो पति प्यारा, जावो गोगा मेड़ी। हे पति देव, फुर्ती कर उठ जाओ थे और गोगा मेड़ी जाओ फुर्ती कर। रेवतराम जी कहे, कां रे खातर जाऊं, कांई काम है? के छोरो तोलियो खेत बायो और आवते ने नाग खा गयो। थे लपालप मत करो ना, फटाफट जाओ जकी बात करो। तो रेवतराम जी रात री टेम में झाड़ी घर ने ले परार आवे और झाड़ी घर झाड़ा लगावे, तोली रे आंख खोली और कहे, भोपा जी कांई करो? के झाड़ो लगाऊं। केरो लगाओ? के गोगे जी महाराज रो। के नहीं, म्हारे नखतबंधा री तांती बांधोड़ी है। तो बेटा नखतबंधा रा नाम रा झाड़ा लगा दूं? के हाँ बाप जी, नखतबंधा रा नाम रा भले ही लगाओ। तो वे टेम में दो झाड़ा दे पुजारी जी जावे, तोलियो आपरो सुबह बेगो उठ परो नवा धोवा कर अर कानां तांई री थाली भर खीचड़े हूँ दही मिला परो और जीम परो और चार पांच बेली साथियां जकां ने बुला लिया और चौकी माथे ताश ढाल ली रो हमारा भाई ताश रमण बैस गयो। ताश रमे और कई बूढ़िया बडेरा ने ठा पड़ियो के रेवतराम रे छोरे ने फोन लाग्यो, तो बूढ़िया बडेरा देखने आवे। और तोलिए ने ताश रमता देख और बूढ़िया कह रे, रेवतराम, आपां रे देखियोड़ा नाग खावे जके रे शरीर में भाई मूंजा मूंजा फूट जाया करे है। और ईरे मूंजो नेड़ो भी फूटो कोनी, ई छोरे हूँ हूड़ हुवे कोनी खेत में, हूड़ हूँ डरतो मंठा नाग रो ओळावो लेर घर जा लियो है। नाग को खायो ने भैया, जे नाग खा जावे तो शरीर में मूंजा मूंजा फूट जावे, और नाग खायो कोनी, हला हल कूड़ो रे तोलिया, हला हल कूड़ो रे देवड़ा। तो वे टेम में रेवतराम जी कहे, भाईड़ा बात तो हाची है, क्योंकि नाग खावे जके ने थोड़ो घणो तो लोही आया करे है, इने तो दीसी कोनी कठी लोही। जार रेवतराम जी कहे, रे तोलिया, हूड़ नी हो तो दड़ेर मां पड़ी, बाणियों रे बावे तो जे केरी दूजा रे बावे तो मजूरी तो कर। नाग रो ओळावो लेणो लारो छूट गयो खेती हूँ। अर मैं पहले ही कहो, ए मोटियार खेती कर न्याल को करे नी। बोले, जीसा मने कालिंदर नाग खायो। क्यों हला हल कूड़े बोले रे बिटिया बाप? नाग खायोड़ा म्हारा देखोड़ा पूरे शरीर में मूंजो मूंजो फूट जावे, मुंडे में खून बेवण लाग जावे। 100 रुपया बालाजी मिष्ठान भंडार बक्सऊ म्हारी तरफ हूँ बना रे परचे में भेंट करिया, बना मनोकामना पूरी करे। बोलिए भगत और भगवान की जय। अरे नखतबंधा री कृपा हुवे नी, जणे जीसा सोजा ओळुंबा मूंजा कईं को फूटे नी। रेवतराम जी कहे, हाव हला हल कूड़ो है थारो नखतबंधो और कूड़ो ही तू है। थारो नखतबंधो ही मने तो थारे जेड़ो ही लागे। नखतबंधा के, वाह रे चौधरी, धन्यवाद है तने। पण भाई चमत्कार बिना नमस्कार कोई नहीं करे। थारे मूंजा मूंजा फोड़ावणा जरूरी है। अर मूंजा मूंजा नी फूटी जिते थू मोने कोनी भाई। अबे तोलियो ताश रमे अर चौधरी रो भरम मिटाण वास्ते कईं देखो शरीर पूरे में मूंजा मूंजा फूटे अर मुंडे में, नाक में, पेशाब में खून बहे। अरे मूंजा मूंजा फूटण लागा सारा रे शरीर। अरे मूंजा मूंजा, अरे मूंजा मूंजा फूटण लागा ये सारे शरीर में। ये मुख मेरे बेवण लागो दूधियो रे भाई। अबे के मूंजा मूंजा फूटण लागा सारे शरीर में, जिता शरीर में रूं हा नी जिता ही छाला हो गया, काला काला मोटा मोटा छाला। अर शरीर पूरे में रूं रूं में मूंजा फूट गया और मुंडे में, नाक में, पेशाब में खून ही खून हो गयो। और जमी माथे तोळियो तड़फा तोड़े और हमारा मां जमी माथे हाथ फेरे। रेवतराम जी के, बेटा तोळिया, तू कांई जोवे? के जीसा, हूं तिरपाळ जोऊं, क्योंकि म्हारे मरिया बाद में थाने चाहिए बिछावण ने। क्योंकि थारी जीभ हिचली को रे नी, अर जीभ हिचली नी रे जको ने दुख पावणो पड़ी रे भाई। क्योंकि बिने बिचारिया बंदा बोल मती, बोलिया मरणो पड़े। वचन रो अगर विचार कर नी बोले नी, जिके में फोड़ो पड़े रे भाई। तो वे टेम में रेवतराम जी सिया कहे, हे नखतबना, हूं मान गयो बापजी, थे कलयुग में साचा देव हो। नखतबना कहे, ना रे भाई, कां रा देव हां, बेगा रा मेटां खाली। नहीं बापजी, मान गयो थे हाचा देव हो। नखतबना कहे, ना रे भाई, म्हे तो धक्को धकावां। के नहीं बापजी, के नहीं भाई चौधरी, केरी गिरगिराट हो जावे नी, जणे पुरपुराट होणी जरूरी है। क्योंकि माने जिकां लिए नखतबना हूं, अर नी माने नी जिकां लिए नगदबना हूं, उधार को राखूं न घंटे री। हाथों हाथ पाछो देऊं अर नाक निमण करणो पड़े रे भाई। बोले बापजी, छोरो पाळियो पोस्यो म्हारो, प्यार करो। रेवतराम जी री बहू कहे, रे म्हारो छोरो पाळियो पोस्यो जावे डोकरिया, तन्ने नी नावड़ूं। थारी जबान हिचली को रे नी, गांव रे लारे नरक नरक करे। छोरो पाळियो पोस्यो दुख पावे, गांव रे बिगड़े न कोई थारे बिगड़े। मन जोगड़ा हिचला को वैसे नी। हमें नाक लीकटे काढे धणी, छोरे ने बैठो कर दो। अर म्हे धणी लुगाई भळे पल्ला बंदी जात लगा देवां, चोखी तरह सवामणी करां, अर तन मन ऊं जागण लगावां थारो। वे टेम में तोळिये रो हेलो सुणियो, अर पलक में खलक बता दे, ईरो नाम नखतबना है। अर पलक रे महीने परचो दियो, तोळिये ने पाछो जीवदान दियो, बैठो करियो। अर हाथ पग धो परा, मुंडो धोयो, अर शरीर रो खून धो परो और साफ करियो और ऊभो और कहो, जीसा, नखतबना ने मानो के नहीं मानो? के नहीं भाई रे, जोरदार मानो। अर धन्यवाद है ऐसे देवता ने जको मरयोड़ी लाशां बैठी कर दे भाई। जिके रोग रो कोई उपाय नहीं है, बी रोग रो उपाय धूणे री भभूति है, ये नखतबना कने चमत्कार है, ए सब रोगां रो निवारण करे, रोग मिटावे जड़ूं। अर रेवतराम जी तोळियो घर हिगला ले गाड़ी चारणियाळे फेरी लगा रया। अर सीताराम जी पंचारिया मियां कोर आळा जकां कनूं जागण लगायो। अर तन मन ऊं सवामणी करी, सिद्धां री कीर्ति कराई। और आकाश रो परचो सीताराम जी पंचारिया गायो, कांई देखो सिद्धां आगे कीर्ति करी। अरे सीताराम बिरामण गावे। अरे सीताराम बिरामण गावे, मैं थारे चरणों रो दास जी। आछी सुणाई रे सिद्धां परचो आपरो। आछी रे सुणाई रे नावो आपरी। अरे गाँव आकाश माई जात सिया कने, गाँव आकाश में जात सिया कने। परचो दियो रे नखतेश धणी। भाई रे, परचो दियो रे नखतेश। लखे सिद्धपना की जय। बोले पाटड़ी नाडी धाम की जय। इसी प्रकार अक्कासर रे जाटों रे घरे परचो दियो, जीव दान दियो और भरम मिटायो, तोड़ो रा प्राण बचाया। बोले भगत और भगवान की जय। लखे सिद्धपना की जय।